दो फार्म नलके आए सैं, सब के भर दियो, होदी तो भर दी, या टंकी और भर दियो। अर फेर अपणा ऐसा ही। ये बस नवा दूंगी। राम राम। राम राम। ए बावली, आड़ै हांडा लाई, दोफार में चक्कर काटी, पाणी आ रहा सै डिग्गी का, भर ले ना। भर लेगी मेरी सासू, एक यो है तो काम जम्मा है मेरी सासू का। भर लेगी, पे मन्नै ठेका ले रखा सब क्यां का। आज तू बरती नहीं? क्या का? पाणी तो बरती होगी। अच्छा, बरतती? हाँ। मन्नै तो न्यू सुणी तू बरती नहीं, मखा आज क्यां का बरत आ गया? ना, ये बरती पड़ा रहण की सै तू। मेरे बस की कोना भूखा रहणा, मैं के पाप कर रही सूं, मैं बरती रहूंगी। मैं न्यू कहणा थी ताई, मैं है ना काल कती फ्री सूं। फ्री सै? हाँ। ए बेटी, बहुत बढ़िया। म्हारा थोड़ा सा तूड़ा होगा, वो गिरवा दिए हैं। ए ताई। मैं गठड़ी ठवा दूंगी और तू भीतर ही सोबरे में गेर दिए। क्यों? एक 15-20 गठड़ी सै बस। थारी मजदूर लाग रही सूं मैं, अच्छी बात करै है। मैं वो बड़ फ्री सूं, अपणी बहू नै कह दिया, वा न्यू कहा करै, तन्नै फुर्सत ना लागै, तन्नै फुर्सत ना लागै। उसनै न्यू कह दिया, काल एतवार सै, काल फुर्सत है, फुर्सत सै मन्नै। म्हारी बहू तो बालकां नै स्कूल के किताब बस्ते दवा की आवेगी। ताई, बात इसी सै, काल मैं इतनी फ्री हूँ, इतनी फ्री हूँ, काल रोटी भी ना पोणी मन्नै कुणबे की। क्यों, एक बालकां का बाबू और बालक एक जीमण जाएंगे, बालकां नै गेल भेज दूंगी। रही मैं, मेरी सासू तो इसी है, चाह में भी गुजारा कर लेगी। और मैं तो खाया कोना करूँ के मैं। एक आधी मैगी पैगी पड़ी होगी, ब्रेड ब्रूड मंगा लूंगी। ये जरूरी रोज रोज रोटियां माथा मारणा? कती जा तो काल मन्नै कोई दिक्कत नहीं है, कोई काम नहीं है। काल मैं फ्री है, फ्री हूँ, सब नै निपटाऊंगी काल बात कर कर के। सब नै शिकायत रह मेरे तै, फोन ना करती, बात ना करती, टाइम कोन्या, बैठती कोन्या, उठती कोन्या। काल मैं सबकी शिकायत दूर करूंगी ताई। चलो बढ़िया जीजी, बाकी लुगाई काम करती अच्छी लाग्या करै। ठाली तो बावली दिमाग शैतान का घर हो सै। पूरा हफ्ता काम करूँ मैं, एक दिन फुर्सत मिलै मन्नै एतवार, एतवार नै, और उस दिन भी मुश्किल हो ही रहा है। थारी किसी रांडां नै। मुझे मेरे तै क्यों बताणा आई जीजी, टाल मारती। मैं तो न्यू बताणा आई, थारी बहू नै कह दिए कि मैं काम हो तै आ जाएगी। म्हारी बहू इतनी ठाली कोन्या। ओहो। म्हारा लायक बहू सै वा, ठाली ना रहा करै, वा काम करया करै। जिस दिन काम ना हो ना, म्हारा न्योता नाता आ जा, अपणा सूट सीम ले, समाई बच जाए। थारी बहू ए कहवै थी, अब फुर्सत लागै तो बताइए, मन्नै काम है तक कुछ। हाँ, तो काम न्यू ए होगा कि मैं तरपाई तुरपाई करवाती होगी। आस पड़ोस आळे नै भी बता दिए, मैं काल कती फ्री सूं, फ्री हूँ, फ्री हूँ। ए ठीक सै। भाई, कोई बात सै या फ्री ढाला जणू बग्गी में तट्टी हो, बताए घर के पोणे खाणे के काम सै ये। आजकल आली बहू तो इन्ने में इसी हो जा सै, बस जणू तो मार दी क्या है ना ये। काट दी। इतना ही धंधा में हम भी तो थे, घर का करया करते, फिर खेत का करया करते, फिर आके फिर घर करया करते, पर इन धोरै घर घर का में मुश्किल हो रही सै। जी, सीत मांग ल्याई, हैं, दूध ल्याई, अर या उठी ए ना है, किसा सूरज चढ़ लिया। के बात, आज तो बढ़िया चमका लिकड़ लिया अर आज उठी ए ना है। उठ ले ना, बता, घणी वार कर दी, ठाऊं तै ठाऊं। बता देख, सोवै सै। आए, ए बहू। के है माँ? ए माँ, के उठ ले ना। ए माँ, छोड़ दे। ये दोफारा हो रहा सै, खड़ी हो ले। सारा काम पड़्या, खड़ी हो। माँ, के हो रहा है? मन्नै कती सोण कोनी दे, कती शर्म बाज रही है। की? भाई, तन्नै काली नहीं आंती, सासू तो नहीं बोलती है ना? काली क्यों आवेगी मन्नै? आज एतवार, आज तो मन्नै सोण दे, आज के मन्नै क्यां की टेंशन सै? फिर एतवार नै हमनै चाह पाणी ना चाहती। पर माँ, बात इसी, मन्नै सोण दे, मेरे सिर मत ना होवे। काम कुम मैं पाछै कर लूंगी, सारा दिन मेरा है आज। आज मैं कती फ्री हूँ, मन्नै आज कोए डिस्टर्ब करण आला ही नहीं है। अरे काम तो सै, फिर काम मान की करती? मेरे बस की कोन्या, काम तू कर ले आज, इस तरह के बगड़ा सारा हफ्ता मैं ना करूँ हूँ। मैं भी तेरी गैल लागी रहूँ हूँ। पर माँ, बात इसी है, मन्नै दुखी मत कर, ठीक सै? मन्नै आज एतवार है, सोण दे फुर्सत है। आज मन्नै किसे एक बात की कोई टेंशन नहीं है, एक दिन मिल रहा है ना, जीण दिया करो फुर्सत है। ए राम दे, कितनी नींद की दुखिया सै, हद कर दी कती। उठ ले, कह दी है, दोबारा नहीं कहूंगी। तगाजे तै उठ ले, काम सारा पड़्या सै। आए सुखबाई, ए सुखबाई। सुणा दे दुखबाई, के बात सै? ए बात के थी, आज तो घणी गर्मी हो रही सै। फिर? फेर के? म्हारा एसी चालै सै। ना, एसी तो के कब ना चालता, लाइट आगी जब तो चालै। ए मैं न्यू कहूं थी, तू राबड़ी बनाया कर, एक मग्गा दे दे ना, घोल रही हो तै। उमा गंठे गंठे काट की पी ल्यूं जीजी। आए, मैं तो मांगे सीत में घोलूं, तन्ने शर्म नी आती? अर थारा दो दो बंध री। ए जीजी, मन्ने आलकस रांधण का। किमे ला ले जीजी, उलाणा सुणन थोड़ी आई सूं, देती हो तो घाल दे एक मग्गा। जीजी, न्यू की न्यू बणी बणाई दे दूंगी, सीत अब मैं अपणे घरां जाके घोल लिए। ठीक सै, म्हारा सीत इतणा कोन्या जीजी। घोल ल्यूंगी। हाँ, दे दूंगी बणी बणाई तन्ने। अच्छा, यू सरसी क्यों हो रही है सवेरे सवेरे, के बात है? तू तो न्यू तो ना बोल्या करे। आए, तड़के तो खाली पेट बैठी सूं। अच्छा, भूखी बरड़ा सै। को चाह ना पाणी ना। क्यों, के बात, चाह पाणी जीजी, आजकल ये एतवारी से आ जा हैं, उन्नै बेरा ना आजकल की बहू के मानै है, उदन तो उठ कर ही ना दी। क्यों बालकां का रोटी बनाणा, टुक्का बनाणा ना उदन। अर म्हारे जिसे बड्डे ठेरे न फिर गाठ कुण सै? बावली सै तू तो, एतवार नै इसा काम टोह लिया कर। भाजी भाजी हांडो, और दिन भी बखत तो उठे। के काम टोह ले जीजी, सांझ नै न्यू कह कै सोगी, कोई काम होता तू कर लिए, सारा हफ्ता मैं ये करूँ। इसे काम बता दे, जिनमें या राजी भी रह, तेरा काम लिकड़ जा। देख, जिस तरह किते धोक मार के आणी सै, वो राजी रह, 4 बजे उठ के सारा काम कर जा। अर जीजी, कदे कोई सामान ल्याणा हो बाजार में तै, इब तेरे मेरे कैसी पर के जा, जा बाजार गर्मी में हांड्या जा है, डक्के खाए जा। ए, म्हारी तो इसी सै, बाजार का सामान लेण भी सांझ के ना जागी, अर वारी आवगी, आप तो उड़ै खा आवगी चाट पकोड़े, अर घर नै रोटी सेक के जाओ मेरे जैसी। ए जीजी, मैं तो एतवार न्यू ए करे, अर अपणी बहू नै कदे कदे रिश्तेदारी में घाल द्यूं, कदे किते 4 बजे के सारा काम कर छे। ए म्हारी तो वारी उठेगी, फिर सारा छोड़ के जाएगी, मेरे सर पर खंदा ले, कित खंदा होगी। फिर के बोकड़ा सै तेरा? म्हारी तो उल्टी सै। ठीक। म्हारी तो जीजी इन मामला में सही सै, मन्नै तो भुला रखी है अपणी। जी, बस तेरी भलाई में आएगी। मेरी ना आवे। म्हारी फिर भी सादी ए सै। बाकी न्यू था, मखा ले एक कॉपी चाय की पी आऊंगी, आती राबड़ी ले आऊंगी। पर जीजी, तन्नै पकवान कोन्या, मन्नै की चाय की घूंट मिल लेगी। ले घाल दे। स्याणी सै तू। एक मत ए घाल ले जा उड़ै, वो में धरी सै हांडी में। ए। जा। घाल ले जा। राबड़ी पी और मन्नै तो अपणी घोल कै डोली भर के धर ली, या फालतू ऐसा ठा ले जिए। ए जब और किमे ना तो एक गिलास राबड़ी का ए पी ले तू। आए, एक का गिलास थे आवेगा, मैं सोचूं रोटियां कर ले रही। अच्छा, न्यू बन गई। बेबे, बना दीना तो न्यू बने। तखा फेर ठाऊं सूं, उठ लेगी तो चाह बना लेगी, तो या पेट की कुटर कुटर मिट जाए। बुआ, ए बुआ। इतना ही। बुआ। ए, आ गई बेटी। नमस्ते बुआ। वे मेरी बेटी सै, तड़के उठ के अपना काम कुम करके बुआ धोरै भी आ ली। बुआ, 3:30 बजे उठी थी, चार भैंसां की तो धार काढ़ी, और फिर गोबर गाबर, सानी सपानी, पाणी प्याणा, नहवाणा, उन्हें रोटी बना के न सब कुछ करके न आ गई। बेटी बैठांगे, मेरी बेटी कमेरी सै, हैं? आज बुआ की आज क्यूकर आ गई आज? ए बुआ, आवे नी, कई दिन हो गए थे, आप ताते कोना, मैं कदे बुआ रूस गई हो। ना, ये किसा रूसणा सै बेटी, बस लकाड़ होता है कोना। म्हारै तो तू देख ले ना, इब ताई काम ना होया सै, इब तो तड़का लिकड़या सै म्हारै। काम ना होया है? नहीं, काम ना निमट लिया सै। अर तू देख बहू तो तू सै, कर कर इतनी दूर भी आ ली। ए बुआ, और जिसने वाए बात सै, जाण की बाट उसने किसी खाट, जब जाणा है तो काम तो टाइम पे करणा ही पड़ेगा, हैं? ना। और मैं तेरी भाभी ने दुखी ना करया करूं, खाट पे पूज जाया करूं। कती हाथ ना लाती। ना, मखा सारी उम्र करे जागी। क्या? और तू भी बुआ घणी बंधन में बंध रही सै। बेटे, पोते, पोती हो गए, बहू आगी, बगा दे ताली तूली ने, सब क्या है ना, फरी रहा। ए, ताली तो आपका खुस रही सै, ताली बगाण का मौका कोन्या। पर मैं न्यू कहूँ सूं बेटी, के मैं करा लिया कर, हाथ गोडे जुड़ जाएंगे। न्यू तो हांड की आवे सवेरे 2 किलोमीटर सुबह, 2 किलोमीटर शाम ने। फिर भी के मैं कोडी और बूढ़ी पार्क होगी। पै उड़ै नूर नू एक्सरसाइज के झूले झाले सब किमे करे आओ सै, ठीक सै कती। अच्छा। हाँ। ले बेटी, फिर कम चाह पानी ला दूं? चाह पानी? चाह पानी तो बुआ है, आदमी दिया ही करे। हाँ, फिर ले आऊं सूं बेटी, न्यू बूझ तू ले आओगी? वा कित गई पिंकी? काम का लाग रही सै। फेर इसा के काम हो गया, मेहमान आ रहे, वा काम का लाग रही है। ले बुआ, मैं जाऊं ए सूं। मैं बुला के ल्याऊं सूं, तन्ने ना पावेगी। ए बुआ, के बेल में बड़ रही सै पाण नै? ए ना के बेरा बेबे, कुण से कमरे में सै तू और मैं टांड पर चढ़ रही हो। हाँ, हैं? एतवार सै, सफाई करती हो। हाँ। बैठ तू, मैं ल्याऊं सूं। इतना पाणी पात पी लिए। तिस तो लाग रही बुआ, मैं तो पीऊं सूं उठ के नापे। आए साचे, जलम पाड़ दिया जीजी तन्ने तो कती। तेरा मेरा एक सा। जीजी तू तो न्यू कहा करै मैं एक सा ना पहरूं। हाँ और अच्छा है, जी सा ल्या दिया जीजी की बात तो तन्ने। ए बेबे, मौज मचा दी कती। ना कट्ठी चालांगे कती घर नै, और के, जून की छुट्टियां में न्यू जी सा आ जागा कती। हांसण बोलण तै ना फुर्सत लाग्गै बैरण। भाभी हांडै के आपां काम करते, अपणा के मतलब सै। हम तो आए बस हफ्ते 10 दिन दी कट्ठे होवांगे जीजी, अपणे फुर्सत तै बतलावांगे। अपणे घर की, अपणी सासू की, अपणी नणदा की, अपणी गाल की, पड़ोसियां की। आए कित गई? इसा ही काम हुआ, सासू ससुर कुण किसकी होया करै। हाँ, म्हारी कर लिया है। ए आ ली, डटा सै, इस तै डट्या जा सै। आए। हाँ माँ, ए तू ओड़ रख बेबे। मैं तो मखा तू काम का लाग रही सै। यो काम मत है, आज मेरा और के है यो? फोन पे बात करणा। तन्ने बेरा कितने जरूरी जरूरी फोन निपटाण लाग रही हूँ। सारा हफ्ता जो दुखी रहूं ना, आज निपटा दूं मैं। ये तो बुरा मत मानै, तेरी छोरी धोरै भी करूंगी सप्ताह आखर में। ये तू परे नै आ जा, कर कुर का नै। परे नै के हो रहा सै? परे नै के मूसी ब्याह री सै? सहज बोल पहले तै। क्यों? क्यों के? पर माँ, आजा कोई आ मन्नै कदे तो मैं सोऊं जब आवै है, मन्नै ठाण ठा दी, इब मैं फोन पे बात करूं तो सुहाण कोन्या, के चाहवै है तू? ये कोई आ रहा सै, इतनी तेज मतना बोल। आ रहा है तो प्या दे चा पाणी, मेरे क्यों सर हो रही है? हेलो? तावड़ी आ जा। या बुढंगड़ सै ना, या म्हारा जीण नहीं दे जी, ना तो या आप जीवै और ना या मन्नै जीण दे। हाँ छोड़, सही कहा, अपणे क्यों दिमाग में खराबी करूं मैं। अच्छा भला बढ़िया मूड हो रहा था, कती सूटां की सुण सुण कै नै। ये बोडड़ी ना कर के दिमाग चला दिया। हाँ, कोए आस पड़ोस में सीधा बणा रही होगी, चा बणवाती होगी। मैं क्यों बणाऊं चा? मन्नै कोई जरूरत भी कोन्या, मन्नै तो शरबत पी लिया। मैं क्यों माथा मारूं गर्मी में चा में? हाँ, आप बणाओगी पी लेंगी, ओक्की पाड़ लेंगी, मन्नै के मतलब सै? बंडने दे उन्हें, तू बतलाई जा, कंटिन्यू रख, वो दूसरी बाहण नै भी जोड़ ले, कट्ठे बतला लेंगे। हाँ, जोड़ उसनै तू। बुआ। ए बेटी। कोई घूंट चा मिलेगी कि ना? मैं उड़ै तै न्यू आई थी, भाज भाज काम करके, मैं बुआ के सब क्यां के ठाट सै, क्यों आड़ै टाइम खराब करै, चा बणाऊं, आए, पतीला मांजूं। तू न्यू करै ना, ले आज तेरे हाथ की पी लेंगे, बणा ले बुआ भतीजियां की। ए बुआ, या के बात सै, बता, चाय तो बणाणी है, के गाजर पाक काढणा सै? बणा ले, जब जा दोनों पी लेंगे। आई नहीं पिंकी? वो काम लाग रही सै। आज तो मेरे ख्याल में तली तोड़ सफाई करै सै। ले बणाऊं सूं बुआ। बणा ले, एक कप्पू की भी बणा लिए। अच्छा। हाँ। उन्हें भी ना पी सै। के बात बुआ, इतनी बार थी, तुम घणी बार नहीं कर रहे हो सवेरे की चा पाणी नै भी। इतनी तुमने चा पाणी ना पी ली है, तुम रोटी को डाणा खाओगे? या मैं एतवार नै रोटी वारी सी खाया करां। अच्छा, तो तुम उठो ही वारी हो इसका मतलब? ले तू मान ले, सब लोग मान जाया करै। अक बाळकां नै तो जाणा ना आज। हैं? तो वारी उठ लिया करै, के चाला पाटै सै? चाला तो कुछ ना पाटता। हाँ, और डंगर ना ढोर ना। दूध फ्रिज में सै। हाँ, बणा लेंगे चा। बुआ, मेरे पास दूध पड़्या करै फालतू, थारा मोल तोल का ए, कोई बात ना, जब मोल तोल का बेच सकता सै, क्यां का तोड़ा सै? कदे न्यू कदे दूध में पत्ती गेर दी। ना, बणा लेंगे। पता, तेरे सहारा मन्नै भी मिल जाएगी, न्यू क्यूकर कहूँ मैं, अक कुछ ना करती, ना तो काम का या हाथ लाती बटेवड़ी, वो फोन नै कान कै लाए बैठी सै। जबकि चा, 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 चा करूँ, यो चा भी आज मेरे तो इसा हो रहा है, शब्द बस बूझा मन्नै। या बणा ल्याओगी, इसी का सहारा मन्नै भी मिल जाएगी। इसी ए ठाली वा भाण रांड लागी मन्नै तै। उन्नै भी न्यू कोन्या, जीजी तेरा काम पड़्या होगा, काम कर ले। बेरा ना वा भी गांठ सकना अपणे सासू सुसरा नै। असल में सारियां की अपणे घर नै चौधर चालै सै। कुण जाणै सासू नै, नणदां नै अर खसम नै आजकल। कोई ना जाणती, कुच्छड़ का बांधे हांडे जा सै। बण गई। हाँ, नमस्ते माँ। ठीक हूँ कती माँ। हाँ, इबे बेबे गेल्या निमटी सूं बात करकै नै। दोनों जोड़ ली थी माँ मन्नै लाइन पे। हाँ, बढ़िया, बढ़िया तो काम मैं करती रहा करूँ। और आज तो माँ कती स्पेशल फरी रही मैं, एतवार सै ना, क्यां की चिंता कोन्या मन्नै। हाँ, कुण आवै है एतवार नै, कुण किसकै आवै सै माँ, सब क्यां तै टेंशन फ्री। एतवार सब अपणे घर में बढ़िया मनावैं, कती फुर्सत तै। वारी तो उठी माँ कती, हाँ, 8 बजे उठी सूं, मेरी सासू उठा दी, ना तो मैं तो 9 बजे उठूं। अब फिर, अच्छा, अरे माँ, तू क्या सोचै, मैं कुणबे नै भूखा रखूंगी? और नोता आ रहा है म्हारै जिम्मणवार का, इसके पापा का, एक आदमी का, उसकी गेल्या बाळक भी टांग दिए मन्नै तो, ले इननै भी जिमा लेगी। हाँ, और मेरी सासू चाह गेल को मैं ब्रेड ब्रूड खा लेगी। मन्नै इसी जरूरत कोनी, मन्नै तो अपणा बणा के पी ले नींबू पाणी। पिंकी, पिंकी। माँ डटी एक बार, धर दे फोन ना, कुण बोली? आए, पिंकी। आए। मैं आई तेरै, तू चढ़ी मंडेरै। तू? बैरण जुलम पाट रे सै, मेहमान थारती चाह बणा बणा देवै सै। मन्नै सोची के राखी टांड टूंड पर सफाई करती होगी। तू तो जीजी आड़ै फोन पर लाग रही थी, बीच में छोड़ दिया था ना तो फोन। मेरी माँ का फोन आ गया था। ये आजा, मैं तो ले दौराणी जेठाणी तो साए। या क्यूकर आगी? ले जीजी, चाह पी तू। जीजी, मैं चाह ना पीती, तुम पी लो चाह। हाय, मैं तो बणा के ल्याई सूं। अच्छा। थारे घर में आके तेरे ती चाह बणा के ल्याई सूं। एकदम तो तन्नै तो सरप्राइज दे दिया। सरप्राइज क्यों दे दिया? मन्नै तो बुआ धोरै फोन करया था। अच्छा? हाँ। तन्नै बुआ धोरै फोन करया था? हम बे। देख ले, मेरे तै नहीं बताई, इसी सै वा बुढ़ी। मन्नै तो सुबह कर दिया था फोन। ले बुढ़ी, तेरी भी करड़ाई सै। अक मैं आऊंगी। अच्छा। और सब ठीक ठाक सै? सारे ठीक ठाक सै, सवेरे बखत उठ के ना सारा तो काम करया। एक मिनट डट जा। ए माँ, तन्नै फोन नहीं काटा है के? फोन काट दे। हाँ, कोना फरी आज मैं। धर दे ही फोन नै। धर दिया। हाँ, मैं तो इतना काम करके बावली, मन्नै ना चाह पीण की फुर्सत लागी, मैं तो करती करती चाली हूँ। और फिर थारे गाम में आण का भी दुख सै, सवेरे सवेरे ताक तो ना चाल की दी साप ले तो कती है। जीजी, एक भी छुट्टी आले दिन भी दुख होया करे, के मना चालता बेबे। पेट में तो कती करड़ करड़ हो रही सै, जमा पेट में तो सारे चूहे कूदै सै। बुआ कै जाके खाइए पिए कुछ। अच्छा। हाँ। तो ले मैं इसके पापा धोरै फोन कर दूं, वो जीमण जा रहे उड़ै तै मैं घलवा लिया होगा बेबे। ए जीजी, क्यां ती ब्याह का साग मंगवा, मारेगी गर्मी में आड़ै, मेरे तो हाकड़ा लाग जा, रू भी मेरे तो परहेज है। मैं तो घर की जीजी सिंपल रोटी सब्जी खाया करूं, बाकी सब्जी बिना रोटी भावै कोन्या, लेकिन बाहर की सब्जी नहीं खाऊंगी। ब्याह का मिर्च मसाला तो कती अवॉइड करया करूं मैं। इब तू सब्जी रोटी खागी? आए जीजी, ढाला हंगाला टाल मारूंगी जीजी, मैं तो अपने घर चली जाऊंगी, उड़ै खा लूंगी। मन्नै तो बेरा ए ना था मेरी बुआ कैसी बहू आ रही है। ना ए, कोना कोई दिक्कत कोना बेबे, तो न्यू बूझूं सूं, तू सब्जी रोटी खागी? कौन सी सब्जी खागी? सब्जी घर की किसे ए बना ले चाहे। अच्छा। हाँ, एक दाल नै छोड़ के ना। और के रह गया फिर आसान सा? आलू गोल बना लूं? आए जाड्डे में बनाया कर आलू गोल, मारेगी गर्मी, मैं तो गर्मी में फेर जाणा उल्टा, किमे पेठा पेठा बना ले, टिंडे पेठा। और जीजी घणा करै तो घिया के कोफ्ते बना ले। सब्जी भी नहीं। ठीक सै जीजी, ले के मन्नै के, मैं तो जुगाड़ पाणी करवाऊंगी बेबे, और के करूं? करा तो तगाजे तो करी दे, मन्नै उल्टा भी जाणा सै। ठीक। मैं तो दो घड़ी बुआ तै बतला लूं, हैं? हाँ, बता। बुआ की मारी आई सूं, चालैगी तो ले जाऊंगी। हाँ, ले जी जीजी, ले जी, ले जी बुआ नै, हैं? पूछा करी सै तू? ना, कहण का मतलब मैं तो राजी हो कहूँ हूँ। अब तू ले जी। ना, वो तो बुआ की मर्जी सै, चालैगी तो ले जाऊंगी, ना चालैगी तो कह जाएगी, आ जाएगी उसका ना, चाल पड़ेगी। क्या दिक्कत मान रही सै, बता, ले जी बस सकता है। बुआ तो सारे सर का, थारे घर का बोझ अपने सर पर ठा रही सै, मेरे बिना तो काम ए ना चालै। और मन्नै लागै भी सै ढंग। यो तो बहम हो जीजी, खाम खा। चालै कोना बुआ बिना तो काम। ये चाह नै पाणी करेगी के? ले, पी ले। फिर स्टार्ट हो जाइए, हैं? फिर मन्नै जाणा भी सै। कड़े के तू कोफे प्यावेगी। आई सै, कोफे पीने का काम भी छोड़ा ही बुढ़ी नै। आग लागत ही बता दे रही, मैं बताऊंगी उसनै। री नै देख ले, तू अपने घर तै भी टिकड़े खा कर ना चाली, ना तन्नै कहा करै फलाणी धकड़ी बात, घरां खीर हो तो बाहर खीर हो। हद कर दी, दाल आलू तो भावै भी कोन्या, इसनै बता घिया के भी कोफ्ते चाहिए सै बड्डे माँ नै। हाँ, क्या नमटा सा काम, ईब गई सै छक कै नै, खा पी कै नै कती धड़ी खा के गई सै, और बलमा तो को न्यारा रह गया था, बोले वो मेरा पाछा, वो भी आ गया, चोखा गेल गेल नमट गए। हाँ, क्या मेरा तो काम निपटा है, कितना टाइम हो गया? इब बता 4 बजे हैं सांझ के, चलो के मैं तो और फुर्सत मिल लेगी, पता मेरा टाइम रह रहा बतलाण का फोन पे। सब्जी तो इसमें एक कटोरी बच रही सै, एक कटोरी है बथेरी, टिकड़े टिकड़े छेतने सै, वे छेत दूंगी इनकी। आए। माँ, मेरै पहलां ए आग लाग रही है तेरे नाम की। तू मेरे तै बोलै मत ना। माँ, मैं के करा जीजी? तन्नै मेरे तै बताई भी अक आज मेहमान आवेंगे। तन्नै नू नी बेरा थी आज एतवार सै, म्हारी बहू नै एतवार नै फुर्सत चाहिए। मन्नै बुलाए सै मेहमान, अर तड़कै की तेरे चक्कर तेरी भतीज बहू अर तेरा भतीजा, तन्नै बेरा कोनी वे आवेंगे? मेरे तै ही तड़कै बताई थी उन्नै, अर जब बताई ना, जब मैं तेरे चक्कर काटण लाग रही थी, मैं सरू म्ह तन्नै ठाण आई ना, बटमा, जब फोन आया था मेरे धोरै। तो नू कह दे, आज वे आवेंगे। तो तू सुणै भी, सुणण में फुर्सत भी लागै तन्नै। तू ना ऊपर आण दे, मन्नै देख लिया। के देख लिया जीजी? ऊपर ना आण दे, अपनी बात ऊपर रखेगी। आड़ियां नै भी नाट जा, अक म्हारै मत आओ, बहू एतवार मनावेगी। कह दे, नू कह म्हारी बहू कै ताप चढ़ रहा, बुखार हो रहा सै। अच्छा, मैं तो को झूठ बोली जा ना। ओ, डट जा, आई है। तेरी नींद के ऊपर मैं झूठ और बोलूंगी। सत्यवादी, आगे ध्यान रखिए, एतवार का बता दी सै। इब तो फ्री होगी होंगी मैं। एक कटोरी सब्जी बच रही है, टिकड़े पा दूंगी सारे, उस समय लगा लियो, मेरे बस की कोन्या। बरड़ा ली, और बरड़ा ले बता गैल गैल। एक और बात बता दूं। इब मैं तेरी और फालतू की बात ना सुणूं। कई तो मेरे फोन अटेंड करणे रह रहे हैं, मेरी मामी रह रही, मेरी मौसी रह रही, और फिर तेरी छोरी धोरै भी करूंगी, नू मत लखावै। ए, क्यूं घणी बोलै सै? छोरी धोरै भी करूंगी। मेरी छोरी नै फोनां की जरूरत कोन्या तेरी। टाल मारूंगी और बढ़िया। ऊका नंबर ना आण दे तू फोनां पे, समझगी? ऊ खाती मेरे धोरै आ रहा था फोन। तेरे तै बात करण की मारी न्यू बोली माँ, भाभी तै फोन करती ना, ले भाभी धोरै पहुंच जाऊं, तब वे धणी बीर अर बाळक आ जावेंगे सांझ के नै, अर आवेंगे नी जीजी, रात नै डटेंगे, तड़कै के अपणा नाश्ता पाणी करके जब जाएंगे। हाँ, आज। हाँ, या तो बता दी पहले, हाँ। इसा बेरा होवे तो बता, मैं तड़कै पहले उस्से धोरै फोन करूं, ए माँ। ऐसा, इब कर ले अपणा दगड़ दगड़ काम, वे भी आण लाग रहे सै। इब के कर लूं, मेरे तो एतवार की कती बद पीट दी, फुर्सत ना छोड़ी कती भी। बता, भतीज बहू की तो पेठे में सदगी थी, अर इब तो बटेऊ आवैं, उत तो पनीर बनाणा पड़ेगा, फोड़ दिए।